एकदम तै क्यूँ भाजणा पड़या हॉस्पिटल अर आज जम के होई इशिता की पिटाई। राम राम जी सारया नै, मेरे आज के मिनी व्लॉग में आप सभी का स्वागत। तो आज सारा काम करके मन्नै खोलना पड़ा बेड मेरी बुआ सास के लिए सूट काढण खातर। फाइनली मेरे यो सूट समझ में आया था। मेरी बुआ सास बनाण लाग रही थी रोटी, तो मन्नै भी गेल्या रोटी खा ली थी। आज तो जमा ए ताती ताती रोटी मिली। इशिता के पापा सामण के बरती थे, तो इननै आज काट लिए थे अपने नखून। बुआ सास तै भी दे दिया था उनका नेग अर कर दी थी विदा। अर उनके जाणे के कुछ देर बाद म्यूकस वेजाइनल डिस्चार्ज होया, जिसनै देख के मैं बहुत ज़्यादा घबरा गई थी। अर इशिता नै देखो के नुकसान करा, इशिता नै थिनर की बोतल फेंक के मारी अर सारे फर्श पे काच काच हो गया था। फिर मन्नै करी इसकी खूब पिटाई अर या लागी थी रोण। फिर मन्नै सारा काच समेटा अर या बार बार फर्श पे उतरै थी। मेरा यो डर था कदे इसके पैर में लाग जा। इस मारे सारा काच फटाफट कट्ठा करके मैं लागी थी इसनै मनाण, अर इसनै मनाण खातर मन्नै दे दिया था इसतै एप्पल काट के। गेला ही थोड़ा बहुत एप्पल मन्नै भी खा लिया था। मेरा पेट बहुत ज़्यादा दुखै था, इसलिए मन्नै थोड़ी सी एक्सरसाइज करी। एक्सरसाइज में देखो इशिता भी मेरी हेल्प कर रही है, मेरी गेला डक वॉक करण लाग रही है। कुछ देर रेस्ट करने के बाद मन्नै पिया नींबू पानी। नींबू पानी पी के मन्नै काटे इशिता के नेल्स। इशिता के बहुत ज़्यादा बड़े नेल्स हो रहे थे, इसलिए मन्नै इसके नेल्स काट दिए थे। फिर मन्नै छोंक दी थी सब्ज़ी, क्योंकि इसके पापा का फ़ोन आ गया था कि अस्पताल में चालांगे, क्योंकि मेरा पेट दुखण लाग रहा था। गेला ही मन्नै सारे कासण भी मांज दिए थे। सारे कासण मांज के मैं चली गई थी भीतर पंखे की हवा में हवा खाण। इतनी देर में इसके पापा भी आ गए थे अर मन्नै ले ली थी अपनी सारी रिपोर्ट अर हम चाल पड़े थे अस्पताल कानी। मन्नै हॉस्पिटल बैग ना लिया था, क्योंकि हॉस्पिटल बैग की ज़रूरत ना थी, वह इतना ज़्यादा पेन ना था। मैं सिर्फ चेक कराण जा रही थी। फाइनली हम पहुँच गए थे अस्पताल में। और मेरे साथ जो ये आप लेडीज़ देख रहे हो, ये मेरी आशा वर्कर है और रिश्ते में या मेरी जिठानी भी लागै है। मन्नै दिखाई अपनी सारी रिपोर्ट डॉक्टरनी तै। सारी रिपोर्ट देखने के बाद डॉक्टर ने किया चेक और चेक करने के बाद बताया कि अभी बेबी आने की कोई संभावना नहीं है, बाकी थोड़ा टाइम लग सकता है। फिर हम चाल पड़े थे अपने घर कानी। फाइनली कुछ देर ट्रैवल करने के बाद हम पहुंच गए थे घर पे और इसके पापा वापस ऑफिस चले गए थे। शायद इननै कुछ काम होगा अपना पर्सनल, इस मारे। अर इननै भिजवा दी थी पानी की पीपी अर यो कुछ सामान। अर इसमें के है, चलो आ जाओ देखेंगे। इसमें पाया यो एक जलेबिया का डब्बा अर दो समोसे। तो फिर मन्नै खा लिए थे समोसे। अर यो डब्बा बहुत देर का धरा था, मैं इसनै देखण लाग रही थी, क्योंकि मेरा जलेबी खाणे का बिल्कुल भी मन नहीं था। खोल्या, देख्या।